नाज़रीन मूंखे ॿुधाईंदा हलो त कराची में सिंध सरकार जे हुक्मनि बावजूद SOPs ते अमल न थी सघियो आहे, जे सबबि कोरोना वायरस जे पखिड़जण जो ख़दशो वधी वियो आहे। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर महताब शेर। जी महताब जी, कोरोना जो जेको ॿियो मरहलो आहे उहो पूरे मुल्क जीअं असांजी सिंध में बि जेको आहे जो मरहलो शुरू थी चुको आहे। कराची में इलाही वधंदड़ केस वधी रहिया आहिनि कोरोना जे हवाले सां। अचो त नाज़रीन आवाम खां पुछूं त जो छा चवणु आहे, SOPs ते अमल छो था कनि। तो उन्होंने तो सख्ती कर दिया, जुर्माने का जो है ना 500 रुपये का बात सुन रहा है कि जिसने नहीं लगाया 500 जुर्माना होगा। मैंने तो जुर्माने में तो जेब में मास्क रखते जरूरत मुताबिक इस्तेमाल करो, तो इस वजह से सख्ती की वजह से जुर्माने की वजह ये हमारी बेहतरी के लिए ही है। हम इस पे अमल करके अपने ही आपको फ़ायदा पहुँचाएंगे। कुछ पुलिस वारा या कोई ATM माल वगैरह मॉल ते माना पुछा करन था, बाबा छो नथा पायो, हर जगह ते मास्क विकणन था भी अथन था। वो अमल थे तो पयो पर असां थोड़े मिस्टेक थियन विसरी तो वने नथा पायूं। सबको चाहिए भाई SOPs पे अमल करें तो सबसे पहले क्यों अपने आप को जो है डेंजर्स में डालते हैं, इस खतरे में ना रहें और ये खतरनाक चीज़ है, इस पर ज़रा एहतियात करें। क्या अपनी बचत है ना, नहीं करेंगे तो नुकसान है। यही कि अपने एहतियात करें, अपनी करेंगे तो सारी कौम की एहतियात करेंगे। अगर आवाम SOP से अमल नहीं करेगी तो कोरोना पे कैसे काबू किया जाएगा। बिल्कुल करना चाहिए। अब जिस तरीके से हम अगर स्कूल्स पे कहा जाता है कि स्कूल्स बंद किए जाएं, तो मतलब कि सिर्फ स्कूल्स बंद क्यों किए जाएं, मार्केट्स खुली हुई है, वहाँ पे बच्चों को लेकर मतलब बच्चों को वहाँ पर लेकर जाया जा रहा है। हर जगह पे कहीं भी पाबंदी नहीं है। पाबंदी तो आहे पर मास्क असां आए भी हाणे असां जेको आहे हुन में वेठा नहीं करे लाथो मास्क असां पाए घुमूं था। ईअं त हाणे न घुमंदा, ज़ाहिर जी ॻाल्हि आहे असांजी सेफ्टी आहे, ख़ौफ़ त आहे न, ज़ाहिर जी ॻाल्हि आहे बीमारी आहे त ख़ौफ़ आहे न। कोरोना जो ॿियो मरहलो जेको आहे पूरे मुल्क में शुरू थी चुको आहे। जीअं इन जा केस जेके वधी रहिया आहिनि, हिनमहिल कराची में इन जा केसनि जो तादाद वधी रहियो आहे। सिंध हुकूमत हिनमहिल ताईं कोरोना SOPs ते अमल न कराए सघी आहे। तव्हां माण्हुनि जा वीचार ॿुधा, उनजो चवणु आहे त की मास्क जेके आहिनि पंहिंजा घर में विसारे अचनि था, पर अहिड़ी कोरोना जहिड़ी ख़तरनाक बीमारी खे ते अमल नथा करे सघनि ऐं गवर्नमेंट खे बि घुरिजे त हिन ते अमल कराए सघे।